तोन हाक मारू बायारी। याडी वाजा, वाजा तो घडी एक आजो। हाक मारू समाजेरी। याडी अरजी हमारी नमराजी। तारी। आता सूते हजेरे सपने मा। सासी बेटे जेरे हरदे मा। सारी रात जोत जगाए मेरे माँ। ओहो। प्यारे भाइयो सज्जनो, चराचर भाई वास करेवाळ आदिमाई चित्त शक्ति। आहा। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराजेर ब्यानेर काडगी। हा। करताणी पेलो प्रथम तोन नमन करा। आहा। प्यारे भाइयो सज्जनो। हा। प्रभु तुम्ही म्हैसाची मूर्ती, दुर्भर अर्चित सो भक्ती बोल जरी गंगावती स्वीकाराल जिकी। ए जलमेर माई आताणी अभी वास्तु शांतीरे निमतेती उ तो वास्तु शांती ओरे माई भगवान छ, पण आपणेर माई वास करेवाळो। हा। एक माई आत्माराम छ, कोनी का? हा। जो ओरे माई आपण घरेरे माई, वो मा एक भगवान छ। हा। यानो कुकर उकर एवढी माहिती कर रे। Hello, hello. प्यारे भाई सज्जनो, हा, हा। पेलो प्रथमच हमारे घर मालक हावा। उत्तम दुबा राठोड इंदूर सामती 51 रुपया आणि एक पुष्पहार। हा। तरी धन्यवाद प्यारे भाई सज्जनो। एरे माई वास करेवाळो देह छ। हाव। कोनी का? वास। एरे माई वास करते देहेन आपण पवित्र रखाडे। हा, हा। आचो पवित्र वच। जु ये घरेन भी आपण पवित्र रखावणू लागच। हाव। घरेर खूप तरीका छ, खूप नमुनार तरीका छ, अनेक, अनेक, अनेक वास्तु दोष, वास्तु तो तरीका कच। हाव। प्यारे भाई सज्जनो, हा, हा। एरे करता। हाव। ओरे निमतेती भजनेर कार्यक्रम छ तो धन्यवाद छ। हा, हा। पेलो प्रथम हमारे आदिमाई शक्ती जगदंबा माताराव। हा। पेलो प्रथम नमन करताणी। हा, हा। दुसरो नमन हमारे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। हा। गणपती देवता, हा, गणराया, तोन पेलो प्रथम करा, प्रथम। जय हो। आज श्री गणेशा धावा, करू म्हैसा माळ, फुलेरी तोन चढावो आंब्याच्या माळ, फुलेरी तोन चढावो आंब्याच्या। ए आज श्री गणेशा धावा। करू आंब्याच्या माळ, फुलेरी तोन चढावो आंब्याच्या माळ, फुलेरी तोन चढावो आंब्याच्या। ए तारी जगेमा मूळ मंगल मूर्ती। ए धावा करूचू तोन गणपती। ए तारे बिना रे साथी मार छेनी रे गती। ए आजो आजो प्रभु तारवता मूर्ती रे आजो। धाव। तारे सोबतेमा मेळो सर देवेरो। सरस्वतीन तू संग नचारो। आहा। सेन साई तू वेरो, भाव देखे चिसरो, मूळ अवतार छी रे तू विष्णु देवेरो आजो। श्री गणेशा आवा करो हमेशा, माळ फुलेरी तोन चढाओ हमेशा, माळ फुलेरी तोन चढाओ हमेशा। ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्या जय आत्मा रूपा। देवा तुझी गणेशु सकल मती प्रकाशु। हा। मने निवृत्ती दासु अवधारी जोजी। आहा। ग म्हणजे गणती छेनी, कोनी का? छेनी। ग म्हणजे ज्ञानीच। हा। ते ज्ञान तेगा बरवे तरी मणी हाती आणावे तरी संता या बजावे सर्वस्वेशी। ओजी। ग म्हणजे रज तम सत्व एक गणेर माई। हा। जेन गण कच सात्विक गण ऊच गणपती। हा। कोनी का? हा। से गणेर माई मंगल गण। हा, हा। प्रभु तुम्ही कोनी का? हा, हा। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड ध्वजा। हा। मंगलम पुंडरीकाक्षे। हा। मंगलाय तनो हरि, हा। कोनी का? हा। सरे माई मंगल कार्य करे वाळो भगवान प्रभु। हा। तू गणपती राया, तू गणपती राया। करताणी पेलो प्रथम पेले शब्देरे माई। हा। तोर नमन करा, नमन जा। करी। तसेच हमारे आपणे गोर बंजारारे माई जगद्गुरु सेवालाल महाराज। हा। ओर काल जयंती वेगी। हा। आपणे माई वेताणी चलो गो, न भूत न भविष्य आपण ओन दिटे कोनी। हा, हा। पढार। तो। हमारे रतन बळीराम राठोड, बळीराम तांडा, नाईक इंदुर समिती सुद्धा 21 रुपया प्रेम भेट तरी धन्यवाद। प्यारे भाइयों सज्जनो, हा, हा। पान भाटारो वाजा वजागो। हा, ठीक है? हा। अब कोई कोई वो वाजा आपणेन देगो। हा। अन आपण ओर कार्यक्रमेर माई, ओर नामेर माई चाल रे, नामेर माई। चाल रे। पान भाटारो वाजा वजायो रे सेवालाल। आ सरसी कोळा गजायो। ए पान भाटारो वाजा वजायो रे सेवालाल। सरसी कोळा गजायो रे। पान भाटारो नगारा वजायो रे माला। सरसी कोळा गजायो नी रे। ए पान भाटारो वाजा वजायो रे बाबा। सरसी कोळा गजायो रे। पान भाटारो वाजा वजायो रे बाबा। ए पेलो अवतार लीधो, ए धरण गामे पर रे, धरण गामे पर। धनु सात अवतार। हावा। पेलो अवतार रे, पेलो अवतार। ए तुमडी माग उपजायो रे बाबा। सरसी कोळा गजायो रे। अरे पान भाटारो नगारा वजायो रे। ए सरसी कोळा गजायो। प्यारे भाइयों सज्जनो, हा। जनारे काळेरे माई। आहा। आपणे लार। तो। कोनी का मुसलमान। हा। ए खूप आपणे गोर समाजेरे माई। आहा। विरोध किदे। हा। पेलो अवतार जगद्गुरु सेवालाल महाराज धानु साथ लीधो। हा। दुसरो अवतार सुरा साथ लीधो। आहा। कोनी का? तिसरो। तिसरो अवतार सेवालाल महाराज। हाव। सेवालाल महाराज काई के आपण गावडी चरायो। हाव। अब नेमका मारोती। हा, हा। आपणेन देखेरी सेवालाल महाराज गावडी चरायो। हाव। पण एरकन गावडी आई कतेती, गावडी आई। कते। ये नेमका आज आपणेन देखेरी कोनी का? हा, हा। सेवालाल महाराज गावडी चरायो। कोनी का? पण गावडी आई कते। पण गावडी आई कतेती। हा। एर कितवी पिढी चालू छ? हा, हा। पान बाटारो वाजा वजागो। हा। कोनी का? अन गटलारे माई। हाव। सरसी कोळारे माई। हा, हा। वाजा वजाय, वाजा। वजाय। पान बाटारो वाजा वजाय, वर सेवा। हे सरसी कोळा गजायो रे। पान बाटारो नगारा वजायो बाबा। ए धुड़ेरो प्रभु सिरा बणायो। झाकडार पानेर थाळी वजायो। ओ भाटारो नंगारा गोरायो मारो हाय। अरे भाई सज्जनो, असो सेवालाल महाराज बाल गोपाल मेळो करतानी। आहा। कोनी का? जंगलेरे माई। धुड़ मटीर शिरा बणायो। हाव। टाकडार पानेर थाळी वजायो। वजाय, वजाय। जना आपण नगारा मंगारा कोनी वेते, कोनी का? हा, हा, भाटार नगारा वजायो, कोनी का? हा। वजायो। हा। पण मारोती नेमका तो गावडी लेजान चरायो, गावडी लेजान। चरायो। पण वर जगदंबार भक्ती वेती। हाव। आपण गोरमाटी भारी मयाळू। भारी मयाळू। कोनी का? हा। भक्ती करेर मयाळू। हाव। मुसलमान एकच देवेन बजू ओम। हा। आपण बालाजीनी चले जाव ओर फोटो लियावा। हा। पंढरीन चले जाव ओर फोटो, 33 कोटी देव आपण घरेर माई। शेर पूजा वच काय आपणेन वेनी। हा, हा, एक उदबत्तीर पुडा केन केन पुरिया। केनी। 33 कोटी देव लोक। हा। ई वत देव, वत देव, वत देव, वत देव, वत देव। हा। कतीच रेती पूजायनी, कतीच रेती। पूजाये। कोनी का? येरे करता तुकाराम महाराज को, नित्य नेम नामी प्राणी दुर्लभ। हाव। कुणसी एक तत्व, देव से एकच। हा। एक तत्व दरड तरी मना। हा। आणि हरीशी करुणा येईल तुझी, येईल। तू। अब सेवालाल महाराज गावडी आई कतेती। आई कतेती। वंसावळी छ कतेती। हा। आणि आपण काई कररे छा, आप काई मानरे, दिजो मानरे छा, कोनी का? हा। अन एर विचार देखा, एर विचार। देखे। काई आवडी, आवडी रे सेवालाजी। आकटे दिलायो गावडी रा। बोल काई आवडी, आवडी रे सेवालाजी। आकटे दिलायो गावडी। आतोर काई आवडी, आवडी रे सेवालाजी। तू काटे दिला गावडे। काई आरे आवडी रे सेवालाजी। काटे दिला गावडे। भीमा नायक तारो बाप वेतो। आहा, चाल, चाल। रामजी नायक वन गावडी दिनो तो। रामजी नायक लायो कते दिने सेवालाजी। तू काटे दिला गावडे। अरे भाई सज्जनो, आपणेन भीमा नायक मालम छ। हा। भीमा नायक गावडी दिनो। दिनो। केना? सेवा। अब कोई भी। हा। बेटी बेटा छ जो बापेर जायदाद लच। हा। रामजी नायक, भीमा नायकेर बाप रामजी नायक दिनो। हा। पण रामजी नायकेन कुण दिनो? रामजी नायकेन? कुण? रामजी नायकेरो बाप घासू नायक। गावडी लिदो देख रामजी नायक। जंगलेम चरायो गावडीर सेवा। तू काय ए काय आवडी रे सेवाला दे। अन घासू नायकेन दिनो हरी नायक। आहा, चाल, चाल। हरी नायकेरो बाप काळू नायक। काळू नायक लायो। तू काय प्यारे भैया, मेरे कार्यक्रमेबद्दल सोमीबाई गंगा भागीरथी दुप्पा राठोड इंदूर सामती 21 रुपया तरी धन्यवाद। हमारे उत्तम दुप्पा राठोड इंदूर सामती, प्रेमाबाई उत्तम राठोड, बालाजी उत्तम राठोड, गोविंद उत्तम राठोड, गुलाब मेघा जाधव, राहणार बेलगाव तांडा, इंदूर सामती 21 21 प्रेम भेट रुपया तरी धन्यवाद। प्यारे भैया सज्जनो, आपण काई के काळू नायक। हा। काळू नायकेर बाप हरी नायक, हरी नायकेर बाप कोनी का? घासू नायक, घासू नायकेर बाप रामजी नायक, रामजी नायकेर बाप भीमा नायक। घणो उंडो दिखा। कोनी का? हा। हा? अब काळू नायके कन गावडी, हा, देती, ये काळू नायके कन दी चली गी। कोनी का? हा। काळू नायकेन दिनो मोहन नायक। मोहन नायक लायक देती देख। आज काही भगतीरी गोडी रा। देवाला दे। तू का देतीला गाडेरा। ए काही आवे आवडी रे देवाला दे। तू का देतीला गाडे। प्यारे भाइयो सज्जनो, देख, भीमा नायकेर चो सात आठ पीढी छ बेना। अब मोहन नायक आवगो। हा। मोहन नायकेन गावडी कुण दिनो? हा। मोहन नायक ओरिजिनल कृष्णार भक्ती करतो तो। हा। मोहन नायक ओरिजिनल कृष्णार भक्ती करतो तो। हा। मोहन नायकेन गावडी कृष्णा दिनो, कृष्णान। कृष्णान गावडी आई कतेती। परशुराम वोन दिनो वतेती। अन परशुन दिनो कुणार दया दे। तू का देतीला गाडे। ए काही आरे आवडी रे सेवाला दे। ए का देतीला गाडे। प्यारे भाई सज्जनो, कृष्ण हमारे मोटे भिया सामती। हा। 11 रुपया तरी धन्यवाद प्यारे भाई सज्जनो। हा। अतरा बोलतानी लगेच हमारे कार्यक्रम समाप्त कराचा। हा। गोपाल कृष्ण भगवान की जय।